अगर आप भी चाहते हैं कि एसएस फिल्म्स मोतिहारी के ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो इस चैनल को सब्सक्राइब करें और साथ ही बेल आइकन को दबाना ना भूलें। Presented by SS Films मोतिहारी। चढ़ले बाबू मिरिया तोहर नाजुक बाट चीज चढ़ले बाबू मिरिया तोहर नाजुक बाट चीज नाजुक बाट चीज तो घघरी नाचत में उठबू गोरिया डाल दी कवन बीज घघरी नाचत में उठबू कवन डाल दियो में बीज चढ़ले बाबू मिरिया तोहर नाजुक बाट चीज चढ़ले बाबू मिरिया तोहर नाजुक बाट चीज नाजुक बाट चीज तो घघरी नाचत में उठबू गोरिया डाल दी कवन बीज घघरी नाचत में उठबू कवन डाल दियो में बीज छोड़ के अइलू तू बंगाल हो भोरिया देखाव तारू हो जाई बाबाल हो सुन न हवे बिहार छोड़ के अइलू तू बंगाल हो भोरिया देखाव तारू हो जाई बाबाल हो चलो रानी राउटी में लइका हाथी तोहके गीज हो खबुबा चलो रानी राउटी में लइका दी तोहके गीज दी तोहके गीज तो घघरी नाचत में उठबू कवन डाल दियो में बीज घघरी नाचत में उठबू बुची डाल दी कवन बीज धनराज मुकेश कब से पड़ल बाहरे पीछा छोड़ी है न तोहके आज पूरा करी है इच्छा किसन सुधीर कब से पड़ल बाहरे पीछा छोड़ी है न तोहके रूपलाल पूरा करी है इच्छा के फेरा में रहब तो दी तोहके गीज सौरभ सवर के फेरा में रहब तो दी तोहके गीज दी तोहके गीज तो घघरी नाचत में उठबू गोरिया डाल दी कवन बीज घघरी नाचत में उठबू बुची डाल दी कवन बीज चढ़ले बाबू मिरिया तोहर नाजुक बाट चीज चढ़ले बाबू मिरिया तोहर नाजुक बाट चीज नाजुक बाट चीज तो घघरी नाचत में उठबू गोरिया डाल दी कवन बीज घघरी नाचत में उठबू कवन डाल दियो में